का कंटेंट बनाओ जो पूरा रातों रात पूरा छत्तीसगढ़ में बवाल मचा दे, एकदम मिलियन पे मिलियन व्यूज। समझ नहीं आत हे। सोच भाई मनीष, अच्छा कंटेंट सोच, कुछ नया बनाथन ए दारी। कौन से कंटेंट बनाओ, कौन से कंटेंट बनाओ? मैं बताता हूँ मामा, अच्छा वाला कंटेंट। तेहा कंटेंट बताबे, नान चंजीर चिरैया सन चटर चटर मारत रहिथे, चुपचाप बैठ। समझ नहीं आत हे का बनाना चाहिए। मोर कंटेंट ला बनाते त पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो जाते मामा, अब नहीं बनावत त हमन का करबो भाई? भाई ये सुन ले यार मनीष एखर कंटेंट ला। ले बता भांची तोर कंटेंट ला। कैसे लगिस मामा? अरे लाजवाब हे भांची। कोन हा बजावत हे थारी ला रे? अरे कोन हे रे? अरे थारी लोटा चपका डारबे का? का करे सब में बैठ के तेहा? जा चुपचाप घर में पढ़बे, तोर मामा पढ़त हे। अरे मामा तो दे दाई। दगा देके मारे बान, जोही रे छतिया ला। दगा देके मारे बान, जोही रे। अबे मनीष, रुक ना रे, रुक ना बे, रुक ना बे, तोर दीदी आ, रुक ना बे। अरे आवन दे ना, काच करही दीदी हे।